ब्लॉग। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के यूट्यूब चैनल राम ब्लॉग 04 में। त संगवारी हो, आज हमर कार्यक्रम खतम हो गे, त अभी हमन गे रहेन फ्रेश होय बर, त हमन फ्रेश होके आत हन। ये टुरी नहा के रहे हैं। तब हमन जाथन अभी, अभी हमन हवन धमधा साइड, बेंदरचुआ गाँव में। हमर कार्यक्रम खतम हो गे हे, तब हमन जावत हवन, निकलबो हमर गाड़ी में, मतलब सामान पैक होवत हवे। हमन मुंह कान धोए बर, साबुन। त संगवारी, अब हमन जाबो पिथौरा सरकड़ा के पास। ओ दे हमर दाई बाबू हे, वही दे, वही दे, वही दे। हमर दाई बाबू हे, हमर दाई बाबू वही दे। ये मन कोन हरे? ये मन हमर पीला हे, पीला। अरे हाँ, ये मन टीला हरे का? हाँ, पीला। त संगवारी हो, हमर अभी सामान अभी पैकिंग होत हावे। अरे पीला मन, अइसे कथे। देख सकथो संगवारी हो, अभी हमर सामान अभी पैक होत हावे। ओकर बाद हमन निकलबो सीधा पिथौरा के लिए। त यहाँ से हमर गाड़ी मतलब बहुत लंबा हे, मतलब बहुत दूरी हावे, बहुत लंबा सफर करना हे हमन ला। सफर करे के बाद आप मन ला सफर में दिखाना हे। ए तरफ हमर भैया मन सामान पूरा पैक करत हावे, हाय कहत हावे। ए तरफ सब जन बैठे हावे। दाई, तुम हाय कर ना दाई, फूल दाई, कुछ बोल ना। यहाँ का विदाई हो गया है। हम लोग जा रहे हैं उड़ीसा। त संगवारी, अभी हमन जाथन बसना साइड, पिथौरा करा, सरकड़ा गाँव हावे। त संगवारी, सीधा मतलब अपन मतलब वही तरफ मिलथन सीधा। अउ जने धावे आवत हावे मनीषा भाई, ये हमर ड्राइवर भैया, मोर सेनाव जी। त संगवारी, हमर कार्यक्रम खतम हो गे हावे, त हमन जात हन दूसरा जगह प्रोग्राम में। हमन जाबो पिथौरा, हमर गाड़ी ह निकलत हावे गाँव से। अभी सब जन गाड़ी में बैठे हावे अउ रास्ता भी एकदम टेढ़ा मेढ़ा हावे, गली के रास्ता। गाड़ी नहीं पकड़े, इसे पकड़े, पकड़े हालत में। पकड़ ली सब हालत में, लगा, लगा। वायर पकड़ ली। पीछे सब जन बैठे हावे। ये, रुकिए, खड़ा हो जाओ। ये लाके तो सीधा निकाल, सीधा निकाल। इधर काट के, काट के। बोर्ड में नहीं, काट मत, सीधा निकाल, ओकर बाद हो। हम लोग अभी खा रहे हैं समोसा। चक्री दाई देखा है। मजा आता है। तेवन ढेर आथे ना भाई, मैं यहाँ कर दूंगा। तेवन घुमाथे ना। जय माता। भिलाई बड़े तरिया। रात के। अच्छा बनाए जी, पार्किंग मस्त बनाए जी। सब जन गाड़ी में 5 मिनट। भालू आगे, भालू। तो संगवारी हो, अभी हमन हन शॉपिंग करे बर। अभी हमन नाचा बर ड्रेस, कपड़ा लेथन संगवारी हो, तो अपन देख सकते हो। ये कपड़ा संगवारी अपन ह, कइसे लगत हे कमेंट करके जरूर बताओ। अउ अपन वीडियो में बने रहो, मस्त मस्त मतलब, अउ कहीं वैसे लेथन चल दिखाबो हमन ह बहुत सारा। तो संगवारी हो, हमन बहुत सारा ही शॉपिंग करे हन, कम से कम 5000 से ऊपर ही शॉपिंग करे हावन। तो दुकान में भैया थोड़ा बहुत कम भी करिस हावे सामान के, सामान ले हावन त बहुत ज़्यादा। तो संगवारी हो, हमन शॉपिंग कर डरे हावन, तो देख सकते हो, हमें मोर कपड़ा हरे, ये दे भतीजा दिखात कपड़ा अपन। तो संगवारी हो, हमन जाथन सरकड़ा, मतलब गांव पिथौरा के पास लगे संगवारी हो, अपन ह देख सकते हो दी। अब हमन जाबो, गाड़ी में बैठबो जी। ये हर दुकान आप देख सकते हो, बाहर के नजारा मेन रोड के सामने हवे। तो संगवारी, फाइनली हमन पहुंच गए सरकड़ा, पिथौरा के पास लगे संगवारी हो। तो आज के प्रोग्राम हमर यही हवे। तो संगवारी, अब हमन पहुंच गए हवन, तब देखे जगह देखत हन, कते का रखने तेला। तो संगवारी हो, हमन ला जगह मिल गया हवे, तब हम सब सामान ला निकालत हन संगवारी हो। दे मेकअप रूम में रखत हन हम। बोल ना, ए डोकरी, तोर वीडियो बनात हूँ। डोकरी। तो संगवारी हो, हमर सामान पूरा मतलब उतार डरे हवन, तब हमन जाथन नहाए बर। ए टुरी पोपट खात हे, रेमटी टुरी हे, देख, आसो कोती ले। और हमन सीधा नहाए के बाद खाबो। ये रोड ला अड्डे ढलवा है, हमरे में ढलवा है, चिखला है, ठीक है। हाँ, गरवा मन हर। ये हर तालाब, इंचे नहाना है हमन ला। पूरा आवाज ह पूरा एकदम चेंज हो गया है। संगवारी हो, देखो, मैं शॉपिंग में कपड़ा पहन ट्राई कर देखा था मैंने, ये नीचे करे। कमेंट करके बताओ कि कैसा लगा ना। पूरा हमारा संगीत वाला और भी लेवल पूरा देख सकते थे भाई, पूरा मैचिंग में थे संगीत वाला। आज के नाश्ता, आज खाना का नसीब नहीं है हमन ला, त हमन खाथन पोहा। ये साइड सब दबात पोहा। तो संगवारी हो, हम नाश्ता वगैरह कर रहे हवन, तो खाना तो नहीं रिहिस आज, तो संगवारी हो, हम आराम करत हन। फिर शाम को हम प्रोग्राम वगैरह संगवारी। तो संगवारी हो, अभी हमन खाना खाए बर सब उठे दे हैं, तो हम खाना खाबो दे। ओकर बाद हमर मेकअप चालू होही, तो सब झन देख लेबो, सब झन सामने में। तो संगवारी हो, हमन खाना खा के आगे हवन, तब संगीत वाला बैठे चेष्टा करत हवे, नवा गाना के शूटिंग करत हवे। तो संगवारी, हमन मेकअप करत नहीं, तो मेकअप करबो, फिर ओकर बाद जाबो प्रोग्राम में। तो संगवारी हो, आज के प्रोग्राम हमर हावे सरगड़ा पिथौरा में। एक तरफ दुर्गा माता के मूर्ति भी हावे, तभी हमन ह मतलब लाइट डेकोरेशन करत हवन, फोटो वगैरह के, मूर्ति वगैरह। हेमंत, तोरो आना चाहिए ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, हमन तैयार हो गए हवन, अब जाबो प्रोग्राम दे बर। हमन सब फाइनली तैयार हो गए हवन। ये दे, मैं रगड़ा नहीं दिखा था, तो हम भी सब जन तैयार हो गए हवे। अब मोर सहनाव सुते हवे ओकरा। ये हमर मास्टर मैनेजर जी अभी मेकअप करत हवे। ओती सब नोनी मन पीला मन सुते हवे, जागत हवे, हाँसत हे गिजिर गिजिर। ये बड़े भैया अभी कइसे करत हे दे। अउ दाई बैठे हे सथर मथर। एक झन दाई कर मंझन के साथ बैठे हवे। तो संगवारी हो, हमन थोड़ा देर बाद जाबो। तो संगवारी, आप वीडियो में वीडियो अच्छा लगे, लाइक करो, शेयर करो। मिलते हैं वीडियो में। जय श्री राम। तो संगवारी हो, जय श्री राम, सुप्रभात। हमर कार्यक्रम खत्म हो गया हवे, तो हमन ह कपड़ा चेंज करबो। बकावत संगवारी होथे। एकदम पूरा एकदम मस्ती मारत हे। तो संगवारी हो, अपन वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करू। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय श्री राम, जय माता दी।